वा। वजी काई थोडा फार वेळा चालिये। हमारे माननीय ज्ञानेश्वर महाराज आचे प्रकारेती आपणेन भजन संभळायेवाळो छ। आपण सांभळ्या, अब संभळायेर कोई पात्रता हमार छेनी। पण केवढी आबा का जसं का वजे आंग काहीतरी बोलणू भा, केवढी टेकण लगायेर हिशोब छ। भजन बोलणू ये हेतुती न बोला, तो वो संतेर शब्द तमारे सेवार माई सादर करूं, तम सांभळ्यो, असा अपेक्षा बाळगन भजनेन सुरुवात। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदम्बा देवी की जय। आनंद घन गुरु राम राम। भगवान की भजो रे भाई राम गोविंद हरि न बोलो। ओ राम गोविंद हरि भजो रे भाई। राम गोविंद हरि भजो रे। वा, वा, वा रे भाई। हे राम गोविंद हरि। हे राम गोविंद हरि भजो रे। हे राम गोविंद हरि। भजलो ओ राम गोविंद हरि न बोलो। वा भाई वा। हे राम गोविंद हरि। राम गोविंद हरि भजो रे। हे राम गोविंद हरि। हे राम गोविंद हरि भजो रे। हे राम गोविंद हरि। जप तप साधन कुच न लागत हो, जप तप साधन कुच न लागत हो। जप तप साधन कुच न लागत हो, जप तप साधन कुच न लागत हो। हर जतन गठरी न बोलो। वा भाई वा। गोविंद हरि। राम गोविंद हरि भजो रे। हे राम गोविंद हरि। हे राम गोविंद हरि भजो रे। वा भाई वा। हे राम गोविंद हरि। साधनेमा शोभा साधन हो। बोला भजन रे। साधनेमा शोभा साधन देवेरो बोला भजन। साधनेमा शोभा साधन हो नामेरो बोला भजन रे। साधनेमा शोभा साधन हो देवेरो बोला भजन रे। देव कत केले ओ साधुमा। बाबा। धणी रेगे देवेमा। बोल, बोल, बोल। तर धणी लगाऊं तू ध्यान। देवेरो बोला भजन रे। शोभा साधन देवेरो बोला भजन रे। योग योग करताणी रेगे। बोल, बोला। कोई उलटे जंगलेमा टंगा गया, कोनी थाको लागो भगो। देवेरो बोला भजन रे। मा शोभा साधन हो देवेरो बोला भजन रे। संत हनु के दिने। हा। देवासी अवतार, भक्तासी संसार, व्यवहार दोघांचाही एक असे एक। असे, आहा। देव, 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 देव केणु तरी केने, केणु तरी केना। जना हमारा ज्ञानेश्वर महाराज को आला। हाव। कृष्ण भगवान एका जागेर ऊपर येन तो से देव करतानी, भगवान करतानी केरेच। हा। तो वो कृष्ण केणु जना केर केना यान। बाबा। ई तो बेढोर देव पूजेना। हाक मारा जना रांधा। मेरो बोला भजन। स्वामीर हात झल लिदो। झलो। रेताणी वो जागेर ऊपर बतायो। वा, वा, वा। मूर्ती केर? हो। याडी बापेर। वा। गुरुर। हा। सोबगी पण ओ धूड सोबी कोनी वात हानु करताय पूछे। हा। तो संतेर वो जागेर ऊपर संतेर पगेन लागेवाळ धूड। वा। ई पगेन कपाळेन लागे करताणी कच। हाव। याडी बाप आणि गुरु वर हेटा जेन संत कच, संतेर मूर्ती र मूर्ती। वेती। मूर्तीर हेटेर जो धूड छ, हा, वो पगेन लागे हानु करताणी कृष्ण भगवान को, कृष्ण भगवान। केरो। साधु संत जन भाई कच। बोल, बोल। अरे वो तो देवन भजता करताणी लगावो। ध्यान देवेरो बोला भजनारा। शोभा। नामेरो बोला भजनारा। महादेवन केरचा से देवा। बोल, बोला। कुण से देवन भज महादेवा। ध्यान देवेरो बोला भजनारा। शोभा। नामेरो बोला भजनारा। जना महादेवेन से देव करताणी कच, महादेवेन से देव करताणी कच। हा। महादेव बी देवेन भजच, देवेन भजच। भजच देवेन के साधा विचारे माईती रामायणेर माई कथा छ। जना भगवान महादेव स्वामी देव भजरो, पार्वती माता रेन केन लागी, तू भजेची केन, भजेची केना। तो लार भजनेर माई हुयो। हाव। का राम गुरु करताणी मानच केन? महादेवेन। महादेव गुरु मानच रामेन, मानच रामेन। तो भायो जना पार्वती मातान केन लागो, हा। म रामेन भजरो छू केलागो, काई राम राम केरो छू केलागो तू, राम तो वनेर माई भटकतो हिंडरो करताणी केरेच। हा। आणि रामेन सोता वो सीतान अपहरण वेगो करताणी कच, वा, आणि झाडी जंगलाती राम रोवतो फररोच, आणि वन तू देव केरोची, देव केरोची। पार्वती वते ताणी आई। वा। जेरो विचार मांडी। हाव। भगवान वो जागेर ऊपर सीतार रूप बी लीधी पार्वती, हाव। पण राम परमात्मा जेन वळकन दिनो वो जागेर ऊपर जना वन खरो पटो, खरो पटो। रामायण माई इतिहास लाभच। देव संत करताणी के जको देवेन घडच। संत, हाव, देवेन घडच। घडच। देव बसारच कोण? कोण? ये मनक्या बसारच, मनक्याच घडच देवेन। हाव। देवेर मूर्ती मनक्या घडच। घडच। भगवान बी मनक्यार मूर्ती घडतोच वेनी। हाव। पण देहेर माई जो छ, हा, ठिका ठिका पर देव म लारे टाइमेर माई को। वा, वा। जीव या देहेर माई रच। रच। पण देहेर माई काई से हा। देव छ, छ, छ। काई जीव छ, छ। काई जीव सोजावच। वा, वा। आन काई जीव तो जन्मेती तो मरे ताणी जागतेच रेताणी मर जावच, मर जावच। वो कदाचित करताणी किसको नींद लेवाळो कोनी, हानु कोई प्राणी ये देहेन, वा, रक्षण करे सारू मेलो हुयो जको भगवान छ, भगवान छ। येन जन्मेती तो मरे ताणी नींदच छेनी, नींदच छेनी। हानु काई प्राणी भगवान घड मेलो छे। दुसरे सारू कोनी, मनक्यारे सारू, मनक्यारे सारू। गोपाल कृष्ण भगवान की जय। सच्चिदानंद घन गुरु रामराव भगवान। पांडवे आलो। बोल, कोणी आलो? छट, छट।